ಓಂ ನಮಸ್ಕಾರ ಎಲ್ರಿಗೂ. ಇವತ್ತಿನ ಗಣೇಶ ಚತುರ್ಥಿಯನ್ನು ವಿನಾಯಕ ಚತುರ್ಥಿ ಅಂತ ಕೂಡ ಕರೀತಾರೆ. ಇವತ್ತು ನಾವು ಎಲ್ಲರೂ ಗಣಪತಿ ದೇವರ ಪೂಜೆ ಮಾಡ್ತೇವೆ. ಆದ್ರೆ ಇದೊಂದು ಕೆಲಸ ಮಾಡದಿದ್ರೆ ನಾವು ಎಷ್ಟು ಪೂಜೆ ಮಾಡಿದ್ರೂ ಫಲ ಸಿಗುವುದಿಲ್ಲ. ಆ ಕೆಲಸ ಏನಂದ್ರೆ ಗಣಪತಿ ದೇವರ ಮೂರ್ತಿ ಅಥವಾ ಫೋಟೋದ ಎದುರಿಗೆ ಅರಶಿನದಿಂದ ಸ್ವಸ್ತಿಕ್ ರಂಗೋಲಿ ಹಾಕುದು. ಈ ಸ್ವಸ್ತಿಕ್ ರಂಗೋಲಿ ಹಾಕಿದ್ರೆ ಗಣೇಶ ದೇವರು ತಮ್ಮ ಪರಿವಾರದ ಜೊತೆ ನಮ್ಮ ಮನೆಗೆ ಬರ್ತಾರೆ. ಸ್ವಸ್ತಿಕ್ ರಂಗೋಲಿಯ ಮೇಲ್ಗಡೆ ಅಂದ್ರೆ ಇಲ್ಲಿ ಗಣೇಶ ದೇವರ ಪತ್ನಿಯರಾದ ಸಿದ್ಧಿ ಬುದ್ಧಿ ಬಂದು ನೆಲೆಸ್ತಾರೆ. ಹಾಗೂ ಕೆಳಗಡೆ ಭಾಗದಲ್ಲಿ ಅಂದ್ರೆ ಇಲ್ಲಿ ಗಣೇಶ ದೇವರ ಮಕ್ಕಳಾದ ಶುಭ ಲಾಭ ನೆಲೆಸ್ತಾರೆ. ಈ 4 ಜಾಗದಲ್ಲೂ ಸ್ವಲ್ಪ ಕುಂಕುಮವನ್ನು ಹಚ್ಚಿ ನಂತರ ಗಣಪತಿ ದೇವರ ಪೂಜೆ ಶುರು ಮಾಡಿ. ಗಣೇಶ ದೇವರ ಪೂಜೆಯಿಂದ ಪೂರ್ಣ ಫಲ ಸಿಗುವುದು ಇವತ್ತು ಮಾತ್ರ. ಹಾಗಾಗಿ ಇವತ್ತು ಗಣೇಶ ದೇವರ ಪೂಜೆ ಬೆಳಿಗ್ಗೆ ಒಮ್ಮೆ ಸಂಜೆ ಒಮ್ಮೆ ಮಾಡಿ. ಹಾಗೂ ಮಂತ್ರವನ್ನು ಬೆಳಿಗ್ಗೆ ಮತ್ತು ಸಂಜೆ ಪೂಜೆಯ ನಂತರ ಕೇಳಿ. ಗಣೇಶ ದೇವರಿಗೆ 21 ಗರಿಕೆ ಹುಲ್ಲನ್ನು ಅವಶ್ಯವಾಗಿ ಅರ್ಪಿಸಿ. ಇದರಿಂದ ಗಣೇಶ ದೇವರಿಗೆ ತುಂಬಾ ಸಂತೋಷವಾಗ್ತದೆ. ಇವತ್ತು ನಾವು ಕೇಳುವ ಮಂತ್ರದಿಂದ ನಮ್ಗೆ ಸಿದ್ಧಿ ಸಿಗ್ತದೆ. ಅಂದ್ರೆ ನಮ್ಗೆ ಕಾರ್ಯಸಿದ್ಧಿ ಮತ್ತು ಇಷ್ಟಾರ್ಥ ಸಿದ್ಧಿ ಆಗ್ತದೆ. ಬುದ್ಧಿ ಕೂಡ ಸಿಗ್ತದೆ. ಇಲ್ಲಿ ಬುದ್ಧಿ ಅಂದ್ರೆ ಸರಿಯಾದ ದಾರಿಯನ್ನು ಸೆಲೆಕ್ಟ್ ಮಾಡುವ ಬುದ್ಧಿ. ನಮ್ಮ ಜೀವನದಲ್ಲಿ ಎಲ್ಲವೂ ಶುಭವಾಗ್ತದೆ ಮತ್ತು ನಮ್ಗೆ ಲಾಭವಾಗ್ತದೆ. ಲಾಭ ಅಂದ್ರೆ ವ್ಯಾಪಾರದಲ್ಲಿ ಲಾಭ, ಧನ ಲಾಭ ಹಾಗೂ ಪುಣ್ಯವೆಂಬ ಲಾಭ. ಮನೆಯಲ್ಲಿ ಸದಾ ಸಂತೋಷದ ವಾಸವಿರ್ತದೆ. ಹಾಗೂ ಗಣೇಶ ದೇವರ ಆಶೀರ್ವಾದದಿಂದ ನಮ್ಮ ದಾರಿಯಲ್ಲಿ ಬರುವ ವಿಘ್ನಗಳು, ಸಂಕಷ್ಟಗಳು ನಾಶವಾಗ್ತವೆ ಮತ್ತು ನಮ್ಮ ಜೀವನದಲ್ಲಿ ನಾವು ಉತ್ತರೋತ್ತರ ಶ್ರೇಯಸ್ಸು, ಅಭಿವೃದ್ಧಿ ಕಾಣ್ತೇವೆ. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ನೀವು ಮೊದಲನೇ ಬಾರಿ ಕೇಳ್ತಿರ್ಬೋದು. ಆದರೆ ಈ ಮಂತ್ರ ನಾವು ಯೋಚಿಸಿದಕ್ಕಿಂತ ತುಂಬಾ ಶಕ್ತಿಶಾಲಿಯಾಗಿದೆ. ಇವತ್ತಿನಿಂದ ಮುಂದಿನ 10 ದಿನಗಳ ಕಾಲ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳಿದ್ರೆ ಹೇಳಲಿಕ್ಕಾಗದಷ್ಟು ಶುಭಫಲಗಳು ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗ್ತವೆ. ನಿನ್ನೆ ನಾನು ಕೇಳಿದ ಪ್ರಶ್ನೆ ಗೌರಿದೇವಿ ಯಾರ ಮಗಳು ಅಂತ. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿ ಉತ್ತರ ಹಿಮವಂತ ರಾಜ. ಸರಿ ಉತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರು ಸುಜಾತ ಹಟ್ಟಿಕುಡೂರ್. ಸುಜಾತ ಅವರೇ ಭಕ್ತಿ ಮಾಡುವುದನ್ನು ಬಿಡಬೇಡಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇವತ್ತಿನ ಪ್ರಶ್ನೆಯನ್ನು ನೋಡುವ. ಗಣೇಶ ದೇವರ ವಾಹನ ಯಾವುದು? ಎ ಗಜ, ಬಿ ಮೂಷಿಕ, ಸಿ ಸಿಂಹ, ಡಿ ವ್ಯಾಘ್ರ. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿ ಉತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರನ್ನು ನಾಳಿನ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತೇನೆ. ಬನ್ನಿ ಈಗ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳುವ. ಅದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ನೀವು ಗಣೇಶ ದೇವರ ಭಕ್ತರಾಗಿದ್ರೆ ಓಂ ಗಣೇಶಾಯ ನಮಃ ಅಂತ ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ. ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸಬ್ರಾಗಿದ್ರೆ ಚಾನಲ್ ಅನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ. ಹತ್ರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ ಆಲ್ ಅನ್ನೋ ಆಪ್ಷನ್ ಅನ್ನ ಸೆಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ. ಗಣಪತಿ ಬಪ್ಪ ಮೋರಯ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಮಂತ್ರವನ್ನು ಭಕ್ತಿಯಿಂದ 108 ಬಾರಿ ಕೇಳುವ. ಗಣಪೂಜ್ಯೋ ವಕ್ರತುಂಡ ಏಕದಂ ಶ್ರೀ ತ್ರ್ಯಂಬಕಃ ನೀಲಗ್ರೀವೋ ಲಂಬೋದರೋ ವಿಕಟೋ ವಿಘ್ನರಾಜಕಃ ಧೂಮ್ರವರ್ಣೋ ಭಾಲಚಂದ್ರೋ ದಶಮಸ್ತು ವಿನಾಯಕಃ ಗಣಪತಿರ್ಹಸ್ತಿಮುಖೋ ದ್ವಾದಶಾರೇ ಯಜೇದ್ಗಣಂ. ಗಣಪೂಜ್ಯೋ ವಕ್ರತುಂಡ ಏಕದಂ ಶ್ರೀ ತ್ರ್ಯಂಬಕಃ ನೀಲಗ್ರೀವೋ ಲಂಬೋದರೋ ವಿಕಟೋ ವಿಘ್ನರಾಜಕಃ ಧೂಮ್ರವರ್ಣೋ ಭಾಲಚಂದ್ರೋ ದಶಮಸ್ತು ವಿನಾಯಕಃ ಗಣಪತಿರ್ಹಸ್ತಿಮುಖೋ ದ್ವಾದಶಾರೇ ಯಜೇದ್ಗಣಂ. ಗಣಪೂಜ್ಯೋ ವಕ್ರತುಂಡ ಏಕದಂ ಶ್ರೀ ತ್ರ್ಯಂಬಕಃ ನೀಲಗ್ರೀವೋ ಲಂಬೋದರೋ ವಿಕಟೋ ವಿಘ್ನರಾಜಕಃ ಧೂಮ್ರವರ್ಣೋ ಭಾಲಚಂದ್ರೋ ದಶಮಸ್ತು ವಿನಾಯಕಃ ಗಣಪತಿರ್ಹಸ್ತಿಮುಖೋ ದ್ವಾದಶಾರೇ ಯಜೇದ್ಗಣಂ. ಗಣಪೂಜ್ಯೋ ವಕ್ರತುಂಡ ಏಕದಂ ಶ್ರೀ ತ್ರ್ಯಂಬಕಃ ನೀಲಗ್ರೀವೋ ಲಂಬೋದರೋ ವಿಕಟೋ ವಿಘ್ನರಾಜಕಃ ಧೂಮ್ರವರ್ಣೋ ಭಾಲಚಂದ್ರೋ ದಶಮಸ್ತು ವಿನಾಯಕಃ
गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम्
गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्री त्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्री त्र्यम्बकः
नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः
धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदं श्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदं श्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदं श्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदं श्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदं श्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदं श्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदं श्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदं श्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदं श्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदं श्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदं श्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः
गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम्
गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः
नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदं श्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदं श्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदं श्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदं श्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदं श्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदं श्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदं श्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदं श्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदं श्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदं श्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदं श्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः
धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः
गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम्
गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम् गणपूज्यो वक्रतुण्डा एकदंष्ट्रीत्र्यम्बकः नीलग्रीवो लम्बोदरो विकटो विघ्नराजकः धूम्रवर्णो भालचन्द्रो दशमस्तु विनायकः गणपतिर्हस्तिमुखो द्वादशारे यजेद्गणम्. ಧನ್ಯವಾದಗಳು.